सरस्वती मैया की presented by PM Recording Studio, Alamnagar, Madhepura. दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया जाई छलो हमारा कनाई है माई हो कैसे के करी तोर विदाई हे माई हो कैसे हम करी तोर विदाई दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया जाई छलो हमारा कनाई है माई हो कैसे के करी तोर विदाई हे माई हो कैसे हम करी तोर विदाई DJ Sumit Satish Raima. DJ Sumit Satish Raima. खुशी लेके आइलो माई गम देख जाई छो कहीं ने तो हमारा कनाई छो हे माई हमर कहीं ने तो हमारा कनाई छो खुशी लेके आइलो माई गम देख जाई छो कहीं ने तो हमारा कनाई छो हे माई हमर कहीं ने तो हमारा कनाई छो तोहरा से दूर होके बिना वाली मैया तोहरा से दूर होके बिना वाली मैया कोई से कसहाबै जुदाई हे माई हमर कैसे के करियो विदाई हे माई हमर कैसे हम करियो विदाई DJ Sumit Satish Raima. DJ Sumit Satish Raima. हमरा से सुनो मैया कमी कोन भेलै जाई छो हमारा से दूर हे माई हमर जाई छो हमारा से दूर जाई छो हमरा से सुनो मैया कमी कोन भेलै जाई छो हमारा से दूर हे माई हमर जाई छो हमारा से दूर राइटर राकेश रंजन चांदनी चंचल राइटर राकेश रंजन चांदनी चंचल के ना के तोहारा भुलाई हे माई हमर कैसे तोहर करियो विदाई हे माई हमर कैसे तोहर करियो विदाई दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया दुए दिन रहलो है बेटिया दुआरिया जाई छलो हमारा कनाई है माई हो कैसे के करी तोर विदाई हे माई हो कैसे हम करी तोर विदाई Presented by PM Recording Studio.